भाई, चल ना, बड़ी बनाएंगे, मलाई लेके आए हंव। अरे दीदी, मोर पास ज्यादा टाइम नहीं है। कइसे रे, तैं कहाँ जात हस? अभी मत जा कहूँ, चल मोर लंग बड़ी बनाबे। अम्मा ह नहीं हे त कहत हंव तोला। बाजार म चप्पल सिलवाए जात हंव। ठीक हे, जा। मैं सब जानत हंव, काम दिही कहिके जानबूझ के भागत हे बहाना बना के। ठीक हे, मैं अकेल्ला बना लुहूँ, अउ अगर बन जाही ना, त ओकर बाद ना बड़ी ला मैं अकेल्ला खाहूँ, कोनो ल नइ दंव तल तल के, कोनो को नइ दंव एक ठी भी। अउ ए टूरा ल तो बिल्कुल नइ दंव। मैं ह अकेल्ला बनात हंव बड़ी ला, कोई मोर संग बनाए भी नइ आत हे, जइसे मैं अकेल्ला खाहूँ, कोई मोर हेल्प भी नइ करत हे। ए टूरा ला बोले हंव तको नइ करिस। मैं का करंव, पानी भी गिरने वाला हे लगत हे। ले दीदी, मैं भी बनाए लग जाता हूँ तोर साथ। पानी गिरही लगत हे, चल जल्दी जल्दी बनाबो। मैं कइसे करंव, अतका कन बड़ी ला फटका लियो। चल अब रो झन अउ। ओदे पानी गिरे लगिस, अब जल्दी जल्दी बनाना पड़ही। चल जल्दी जल्दी बना। हाँ हाँ, चल जल्दी जल्दी बनाबो। आज के बाद मैं कब्भू बरी नइ बनांव न खांव। मोर पेनपेनी दीदी के चैनल ला सब्सक्राइब कर देवा जी। अउ सुना सुना, लाइक, शेयर अउ कमेंट तको करहू, हाँ।